वृंदावन जा हिकिड़ा संत हुया जिन जो नालो शायद तव्हां ॿुधियो हुजे, ग्वारिया बाबा। अलमस्त संत हुया, मौजी संत। लगभग 20 साल उन्हनि खे भजन कंदे जॾहिं थी विया हुया, हिकु ॾींहुं अचानक माला जेकी जाप पिया कनि रखियूं गुस्से में, अब नहीं करेंगे। सब हैरान, उन्हनि जा शिष्य गण जेके हुया, भक्तजन हुया, उहे सब हैरान थी रही, बाबा गुस्से में छो आहे, रखियूं माला, अब नहीं करेंगे बस। जेके कन पिया वीचारा माला, उन्हनि खे भी मना कयूं, चई आप भी मत करो। किसका भजन कर रहे हो? कृष्ण का। अरे वो निष्ठुर तव, ध्यान ॾिजो, वो निष्ठुर तव, छलिया तव, कोन मिलंदो। 20 साल थी विया आहिनि मां भजन तो कयां, हिकु ॾींहुं बि उनखे न भुलिजो आहियां। ध्यान ॾिजो, हिकु ॾींहुं बि उनखे न भुलिजो आहियां, पर हिन महिल ताणी उन दर्शन ॾिना आहिनि, छो मां एतिरो बि लायक न आहियां, वो भजन ही छो कयां मां। खूब गुस्सो करण लगा, चई अब दर्शन करना ही नहीं है। संत चवनि था हाणे दर्शन करणो ही ना आहे, हाणे ईंदो बि त मां न मिलंदोमांसि, हाणे ईंदो त मां न ॾिसंदोमांसि, हल ॾिठोमांसि त मिलण न वेंदोमांसि, मिलियोमांसि प्रणाम न कंदोमांसि, हल प्रणाम बि कयोमांसि त गले सां न लॻाईंदोमांसि। चओ हरि राम, वेठो हुजे नथो ॾे न, दर्शन न ॾे, हाणे हुनजो भजन बि न कंदो। इहो चई करे माला रखे बसि पंहिंजे आश्रम खां ॿाहिरि निकिरी विया, वृंदावन जी गलियुनि में घुमनि पिया। अचानक के पोइतों आवाज़ ॾिनी, बाबा ओ बाबा। अहिड़ी आवाज़ उन्हनि कॾहिं न ॿुधी, पेर भी रहिया। वरी आवाज़ आई, बाबा ओ बाबा, तू नाराज आ? तू नाराज भी थींदो आहे छा? चओ हरि राम। बस पोइते मुड़ी ॾिठऊं त 10 साले जो, ॾाढो सुंदर, ॾाढो सुंदर, हिकु बार में त कोई उनखे ॾिसी बि न सघे, एॾो सुंदर। चओ हरि राम। घुंघरालू घुंघरालू वार, मोर पंख लॻियल आहे, पीतांबर पातल आहे, पेरनि ते चप्पल बि न आहे। चओ हरि राम। ऐं भगवान श्याम सुंदर बीठा हुआ। आवाज ॾिनी, बाबा तू मूंसां गुस्सो आहे, नाराज तो थी तूं? बस उन्हनि एतिरो ॿुधियो और डुक पाए विया, वञी करे भगवान खे गले सां लॻायो। चओ हरि राम। तुरंत वञी एॾो जबरदस्त गले सां लॻायो भगवान खे, एॾी जोरदार आलिंगन कयो भगवान, गजब। भगवान भी गले सां लॻाइनि था। 2 मिंट 5 मिंट थिया, अचानक संत खे यादि आई कि अरे सुबुह जो मां छा पियो चवां, हाणे मां ॾिसंदोमांसि कोन, ॾिसंदोमांसि त मिलंदोमांसि कोन, मिलंदोमांसि त प्रणाम न कंदोमांसि, प्रणाम बि कयोमांसि त गले न लॻाईंदोमांसि। हिन महिल मां कंहिंसां गले लॻल आहियां? भगवान सां। तुरंत छॾियऊं भगवान खे, अरे परे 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 परे। भगवान खिलण लॻा, चई वाह 5 मिंट पूरो आनंद वरितो अथई, पूरो गले लॻाए करे मूंखे सुकड़े छॾियो पूरो, हाणे परे थो करे। अरे बाबा क्या हुआ, नाराज क्यों होता है? जी आपको हमारी जरूरत नहीं। भगवान के चवनि था तोखे असांजी जरूरत न आहे न, त वञ, असांखे बि तुंहिंजी जरूरत न आहे। 20 साल थिया आहिनि तुंहिंजो भजन कंदे, ऐं अॼु तूं दर्शन नथो ॾे। चओ हरि राम। भगवान खिली करे चवनि था, बाबा अॼु तुंहिंजो प्रेम प्रकट थियो आहे, त बसि प्रेम प्रकट थियो त मां बि प्रकट थी वियुमि। हाणे तूं नाराज न थी न, भाई मां ॾिस अची वियो आहियां। भगवान चवनि था तूं अच, मूंखे स्वीकार कर। नहीं नहीं नहीं, हम आपको नहीं चाहते, हाणे तुंहिंजो भजन बि न कंदासीं। एतिरो जॾहिं चयो त मुड़ी विया, भगवान जे तरफ़ पुठी पिया कनि। भगवान हथ पकड़ियो, चई बाबा तूं हेॾे त ॾिस। जेॾी महिल पोइते मुड़ी करे भगवान खे ॾिठो न, त भगवान जा 2 अख भरियल, अखियूं 2 भरियल, भगवान रोअनि था। चओ हरि राम। 2 अखियूं भरियल आहिनि भगवान जी, भगवान रोअनि था। चवनि था बाबा छॾ न हाणे गुस्सो। जेॾी महिल भगवान खे रोअंदे ॾिठो ग्वारिया बाबा, त पंहिंजे घुटननि ते वेही करे भगवान खे गले सां लॻायो। चओ हरि राम। ऐं भक्त ऐं भगवान जो अहिड़ो मिलन, त भगवान